जो साउंड्स ऑफ सच फिक्स लेटर्स जे 13 पार्ट में मौजूद आहियूं। एस एच आई पी उन सिंधी में आवाज ठहंदो शिप, एपोस्टल शिप, एल्डर शिप, क्लार्क शिप। एस आई ओ एन उन जा सिंधी में ब आवाज ठहंदा। हिकिड़ो उन जो आवाज थींदो शन में ऐं ॿियो उन जो आवाज थींदो ज़न में। टेंशन, डिसीशन, सस्पेंशन, इहो हुयो उन जो शन वारो आवाज। टेलीविज़न, विज़न, रिवीज़न, इहो उन जो हुयो ज़न वारो आवाज। एस उन जो सिंधी में आवाज थींदो सस, सस्पेंशन, पेगासस, STATE उन जो सिंधी में आवाज थींदो स्टेट, स्टेटमेंट, स्टेट एजेंसी। SHER उन जो सिंधी में आवाज थींदो शर, ब्रिटिशर। SIENT उन जो सिंधी में आवाज थींदो शंट, इन ट्रेन शंट। SELF उन जो सिंधी में आवाज थींदो सेल्फ, माई सेल्फ, हिम सेल्फ, हर सेल्फ। SURE उन जो सिंधी में आवाज थींदो श्योर, ट्रेज़र, मेज़र, सनज़र। SER या SIR ॿिन्ही जो सिंधी में आवाज थींदो सर, सर्वेंट, सर्विस, सर्वाइसर। THER उन जो सिंधी में आवाज थींदो दर, मदर, फादर, वेदर।